लड़का कहले के माई आज थोड़ी लड़का समाज में बैठल बा गावे बजावे के कुछ लोग तो बा ना लेकिन माई बैठल बा तो तोहरे सहारे हम अपन दया करो ऐसे दया करो माई तोहरा के हम रोजे बोलाइले लेकिन तू आवेलू ना भइबो मत करी है माई जहाँ रही अपन हो से दृष्टि बना के रखी है कहीं के थावे में रहसु भगवान राजा कनक सिंह के जिद कइला से बोलौले रहले अभिषेक बाबा माई आई रहसु भगत के मस्तक उखाड़ देल एहो जगह में प्यास के खार के कौन देखाबो लड़का कहले के हे माई लड़का कहले के भाई रोजे रोजे बोलावत तनी आज बोलावत तनी माई कोनो न कोनो रूप में आवो लड़का के लाज के बचावो अरे बोला हम हत पागला बतारी हो लड़का कहले के भाई हे भाई आज भवन में नैया पड़ल बा माई तोहरे सहारा कुछ बोलत तनी कुछ गावत तनी कुछ बजावत तनी आवे लड़का के लाज बचा सुमिरन में आके मैया सुमिरन में आके मैया लड़का कहले कि ए भाई बेटा आखिर कहां तो देरी करने वाला अभिषेक बाबा बाप लायक हो गए बड़े भारत से सुमिरन में आके मैया सुमिरन में आके मैया बोला बहुत पागला बतारी हो लड़का कहले के भाई ए घुमा जी आ गए बेंजू मास्टर के दिन आगे हाथ भरी बा कल नाक भागा तो सोना हो या के लाइने कर दे तरे लड़का कहले के भाई तेहरी कृपा जेकरा ऊपर पड़ला ऊपर बड़े विद्वान हो जाले जैसे कि बंगाल के
के लोग करिए के काम से जानत रहे मैं तो अपन दाय दृष्टि बनलू गाली दस्ते कितना महान हो गए लेकिन मैं हम धारे के मानव को जब हमारा ऐसे बुर्बक लड़का से कुछ अच्छा से अच्छा चीज बोलवा देबो तभी मुर्गी मार के आवे के बाद सुनी लगी सुनी लगी हो भाई बहुत लड़का कहले कि सुनी लगी भाई